जोहार, नमस्कार। नागपुरी गोड चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी युगेश कुमार महतो। आपने मन कैसा नहीं, हमके लागल आपने मन कुशल मंगल होवें। तो चलो, आज एगो इंटरेस्टिंग कहानी सुनी ल और ये कहानी जो है, वो आदमी मन के प्रेरणा देवेला। कहानी कर जो मूल बात है, ये यह है कि कोई भी काम के लगातार लगातार करते रहे के चाहिए। अगर वो काम के करे छोड़ देवल जाए, तो काम के भुलाए कर भी संभावना है और जेकर में अपने मन के महारत हासिल है, वो धीरे धीरे ओकर जे अस्तित्व है, वो समाप्त हो जाए। एखन आईपीएल सिरालक, आपने मन देखा तो अब कि लगातार 17 साल से एगो प्लेयर है जो लगातार एगो टीम से खेले लग, विराट कोहली है। ओकर संघर्ष के देखो, तब जाए कि सफलता मिले। तो कहे कर मतलब कि लगातार दर लगातार अपने मन के मेहनत करते रहे के, कहिया सफल हो अब से कहे के मुश्किल है, लेकिन प्रयास जारी रखे के है और ये प्रयास से ही सफलता हासिल हुए। तो चलो, एगो कहानी सुनी ल। बात ऐसन है कि एक बेर एगो गांव में कुछ किसान मन अपन खेत में पूजा करत रहे, अपन इष्ट देव कर पूजा करत रहे और पूजा में करत रहे राम और कृष्ण कर। ओहे आसमान से उड़ते, ओहे आसमान से भ्रमण करते इंद्रदेव, जे देवता मन कर राजा हैं, से गुजरे कर लगले। तो देखत हैं कि जो किसान मन हैं, वो मन पूजा करत हैं। उनके दिलचस्पी लागलक, उनके इच्छा होलक, जाहिर होलक कि भाई, के मन पूजा करत है, के मन हके, थोड़ा जाए कि जांच पड़ताल करल जाए। नीचे उतर लें और सीधे किसान मन जगन गेलें। किसान मन जगन गेलें तो वो देखत है कि किसान मन जे हैं, वो राम कृष्ण कर पूजा करत हैं, कि राम कृष्ण जे हैं, उमन कर इष्ट देवता के रूप में पूजा करत हैं। राम कृष्ण के इष्ट देवता के रूप में मन पूजत हैं। अब इनके देख के आश्चर्य लागला कि भाई, हम इंद्र देवता है कि हम पानी देवी ले, तभी किसान मन कर खेत बारी में हर चलेला, मन कर उपजाव होवेला, सब कुछ होवेला। हमार बिना ते मन कर कुछ भी न खे, तो कैसे मन ऐसन करत है? तब वो उनके लागला कि एक बार पूछल जाए कि मन का ऐसन करत है। तो कहलक, इंद्रदेव मन से पूछा थे कि भाई, पानी के देवल तो इनके? तो इंद्र देवता अपने देवी ला। अगर हम पानी नहीं देवब तो का हो जाई? कहे न कि नहीं, अगर आपने पानी नहीं देवब तो हमरे कर जे खेती बाड़ी है, सब बर्बाद हो जाए। तो इंद्र कहन, तब तोहरे राम और कृष्ण कर पूजा का लेकर आया था? तो किसान मन जवाब देवे ना, क्यों मन हमरे कर इष्ट देवता हकें, पुरखा देवता हकें, से हमरे मन कर पूजा करीला। इंद्र खिसाए गए और कहले, इकर ले तोहरे मन के बहुत भारी कष्ट सहे पड़ सकेला। और वो खिसाए के उनके श्राप दे दिला कि जब तोहरे मन ले 5 साल तक पानी नहीं आवी। अब किसान मन ले हालत खराब हो गलक कि भाई, ऐसा कैसे हो सकेला? लेकिन उमन ये भी नहीं चाहते हैं कि अपन इष्ट देवता के छोड़ के वो इंद्र कर पूजा करे। और उमन का करे लागले कि इंद्र कर पूजा नहीं करके राम कृष्ण कर पूजा करते रहले। धीरे धीरे पानी आवे बंद हो गलक, खेती किसानी सब मराए गलक। अब सब किसान मन कर जब फसल बर्बाद हो गलक, फसल सब खत्म हो गलक, तब इमन सोचले करे चलल जाए और इंद्र देवता से फिर गुहार लगाल जाए कि कर का उपाय है, कैसे हमरे कर जीवन चली और नहीं तो पृथ्वी में तो पूरा सूखा से सारा जीव जंतु मरे के लागवे, आदमी मन जन भी मरे के लागवे। सब किसान मन इंद्र देवता जगन गेले। इंद्र देवता कहत हैं कि एके उपाय है और उपाय यह है कि भोलेनाथ जगन तोहरे जावा, शिव शंकर जगन जावा। अगर वो एक बार डमरू बजा देवे तो फिर बारिश होवे लागी, पानी आवे के लागी। किसान मन खुश हो लें और इमन जाए के लागलें शिव शंकर भोले भंडारी भोलेनाथ जगन, कालो के काल महाकाल जगन। इमन ही ने जाए के शुरू कर लें और उन्हें जप तप करे के लागलक इंद्र शिव जी के खुश करे के लिए। और जब तप कर के इंद्र जी के खुश कर लेलक, इंद्र खुश हो गए भोलेनाथ और वरदान मांगे के लिए कहले इंद्र के कि तो इतना हमारे लिए तपस्या कर ले, हमार गुणगान कर ले, तो के का इच्छा है, तोर का अभिलाषा है, से के कह, एखन हम तुरते पूरा कर देब। इंद्र कहला कि बाबा, हमर कोनो इच्छा नखे, लेकिन हम चाहिल कि आपने आवे वाला 5 साल तक डमरू नहीं बजाब। अब देखो, यहाँ चाल कैसन हो गलक। एक बटे इंद्र कहलक किसान मन के कि जब आप भोलेनाथ जगन और अगर वो डमरू बजाए देवी तो सब दुख दूर हो जाए, पानी आ जाए। और हिने ऊपरे शिव जी के खुश करके कही दिलक कि अगर आपने डमरू बजाब नहीं बजाब, आपने 5 साल तक डमरू नहीं बजाब तो बहुत कृपा होगी, ऐसा कही दिलक। अब भोले भी तथास्तु कही दिलक, ओके मान लेलक। अब जब किसान मन भोलेनाथ जगन गेले और विनती प्रार्थना करे लागले तो कहले, का तोहरे के तकलीफ है, का करे तोहरे यहाँ आया है? किसान मन बताले कि बाबा, ऐसा ऐसा बात है, हमरे अपन खेत बाड़ी में इष्ट देवता मन के पूजा पाठ करीला, लेकिन इंद्र देवता हमरे से रुष्ट हो गए, खिसाए गए और श्राप दे दिले कि 5 साल तक पानी नहीं आवी। अब पानी नहीं आवी तो धरती में सूखा होवत है, हमरे जीव जंतु मरत हैं, हमरे पियासा मरे के लागी। तो हमरे इंद्र जगन गेली और उपाय बता लें कि रौरे अगर डमरू एक बार बजा देब तो फिर पानी आवे के शुरू हो जाए, से एक बार डमरू के बजा देती तो अपने कर कृपा हो जाता। शिव जी कहते हैं, ओह, अब तो हम डमरू नहीं बजा सकीला, कल कि हम इंद्र के वचन दे चुकी कि 5 साल तक डमरू नहीं बजाओ। अब किसान मन सब दुखी मन से घर घुर गए और सब हिने हुने डबंग डुमुंग हो चलत हैं। कुछ आदमी मन ताश खेले बैठल हैं, कुछ आदमी हिने हुने कुछो घूम फिरत है। अब तो कोई उपाय न के जीव जान बाची तब नहीं 5 साल तक। तो है जगन ताश खेलत है और एगो बहुत सीधा सपट किसान रहे, से अपन जे बीज मन रहे, जे दाना मन रहे खेत बाड़ी में लगाए वाला, से के निकलाए के और हर जोते कर तैयारी में लाग गेलक और हर जोते निकललक। तो एक दूगो आदमी मन पूछा थे, अरे फलना, तो के मालूम नखे का कि 5 साल तक एखन पानी नहीं आवी तो खेत बाड़ी में जे बीज मन डालत थी, दाना पानी डालत थी, हर जोते जात थी, का फायदा होगी तो के? ऐसन करले से कोनो फायदा नखे, चल घूर घर चल। वो किसान एकदम प्यार से जवाब दिलक, ए भुचू, हमर कर्तव्य है कि अगर इस साल दाना के नहीं डालब, बीज के नहीं डालब तो सड़ जाए और हमरे खेत नहीं जोतब, हर नहीं जोतब, काम नहीं करब तो हमरे कर जे काम है से काम के हमरे भुलाए जाब, काम के हमरे भुलाए जाब, हर जोते के भुलाए जाब, तो फिर 5 साल बाद हम खेती कैसे करब? हमर कर्तव्य है कि हम अपन काम के लगातार लगातार दर लगातार करते जाओ, हर घड़ी करते जाओ। हमर जे कर्तव्य है वो कर्तव्यनिष्ठ होई के हम अपन काम के प्रति सचेत रह के करते जाओ। देवे वाला तो ऊपर वाला जाने, हमर काम है नीचे, हम करे है। अब ई बात के बादल मन सुन गए, बदरी मन सुन ले करे, एगो भला किसान है से कहत है कि अगर हम अपन काम के करे छोड़ देब तो हम काम के अगर भुलाए जाब तो का होगी? फिर 5 साल बाद तो हम अपन काम भुलाए जाब तो फिर हमर कैसे जिंदगी चली? बदरी मन विचार कर लागल, अरे भाई, हमरे अगर 5 साल तक पानी नहीं आवब तो हमरे बरसे भी भुलाए जाब तो कैसे होगी? अब ई बदरी मन कर बोली गोइठ के देवता मन सुन ले। अब देवता मन सुन ले, अब देवता मन चिल्लाए लागले हैं, हल्ला करे लागले हैं कि भाई, ऐसन ऐसन एगो किसान है से ऐसन ऐसन कहत है, अगर ऐसन नहीं करल से कैसे होगी? तब तो हमरे भी सब कुछ भुलाए जाब। अब पूरा स्वर्गलोक में ऐसन उ किसान कर बात जे है फैल गेलक। अब कने नहीं कने से पार्वती माए जे हैं से सुन लेलें। अब जे घटना एखन तक घट रहे से कर वृत्तांत भी सुन लेलें और उनके लागल, करे, अगर 5 साल तक भोले हमर डमरू नहीं बजावें तो कहीं डमरू बजाए के तो नहीं भूल जावें? और अगर डमरू बजाए के भूल जावें तब तो होलक फेरा। अब वो आनंद फानंद में गेले भोलेनाथ जगन और अपन भोले से कहत हैं कि एगो किसान है से कहे लग अगर हम अपन काम के नहीं करब तो हम अपन काम के भुलाए जाब और अगर भुलाए जाब तो बहुत बड़ा भारी विपरीत हो जाए, पता नहीं 5 साल तक करे पारब कि नहीं पारब। बद्रीमन भी कहते हैं, देवता मन भी सन सन कहते हैं। भोले के लागला पता नहीं का होगी भाई, का नहीं। वो भी विचार में पड़ गए कि अगर ऐसा बात है तो सच में अगर 5 साल तक हम डमरू नहीं बजाब और डमरू नहीं बजाब तो शायद हम डमरू बजा के भुलाए जाब, तो फिर तांडव चाहे और जो हमर नृत्य है से कैसे करब? डमरू नहीं बाजी तो कैसे चली? वो चेक करे के लागल कि कहीं इतने दिन में हम भुलाए तो नहीं गेली। और जैसे एक बार डमरू त्रिंग से बजा लें, डम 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 एक बार कर लें जैसे फटाक से और पानी आवे के शुरू हो गलक। तो ई कहानी रहे एगो शिक्षा के कि अपन काम के निरंतर प्रयास करते रहे के चाही, प्रयास जारी रखे के चाही। ऊंच नीच होते रहेला। अपन काम के प्रति सचेत रही के और निरंतरता कर साथ लगातार प्रयासरत रहे के चाही, जेकर से सफलता मिले कर चांस ज़्यादा रहेला। हमरे कर अपन काम है, हमरे कर कर्तव्य है कि हम अपने काम के लगातार दर लगातार करते जाऊँ। होए कि नहीं होए, ऊपर वाला पर है और अपन मेहनत पर है कि हम अपन मेहनत के कते ईमानदारी से कर। तो आपने मन के ई कहानी कैसन लागलक, आपने मन कमेंट करके जरूर बताब। हम वही कहानी के कहूँ सुन रही, उकर स्रोत के सुन रही, तो हम इके नागपुरी में शेयर करे कर अपने मन जगन प्रयास कर ली। बाकी इकर स्रोत के रहें, कैसे कहानी आला, एक हम पूरा विवरण इकर में नहीं दे पाते, सेल क्षमा चाहिए, लेकिन एगो शिक्षा रूपे ई कहानी रहे। तो अपने मन की कहानी कैसन लागल, कमेंट करके ज़रूर बताओ और हमारे चैनल में अगर नया है तो हमारे चैनल के सब्सक्राइब कर दो। तब तक लागिन जोहार, नमस्कार, जय हिंद।